छोड़ दियो बारो नाव। घर सुकरा जी रे रूंखड़ी राजा बलिचंद परखण जाय। 2.5 पाउंडा जमीन नापी जण बे पसरी बिलाड़ा रे राजा हो, बिलाड़ा रो राजा बलिराजा। बिलाड़ो बलिराज रो, मैं आई रो थान, अर गंगा बेवे गोरवे आज भी नितरा कर लो सिनान। बिलाड़ो बलिराजा रो। बलिराजा रे बाप रो नाम बिलोचंद राजा, और बिलोचंद राजा रे लुगायां ही 10। 10 लुगायां जीमूं नौ लुगायां राजा बलि रा पिताजी रे लारे सती वेगी। बिलोचंद राजा रे लारे नौ लुगायां सती वी आपरी। राजा बलि री मां सती कोनी वी। क्यों कोनी वी? कि नौ जणियां रे तो पुत्र कोनी हा और राजा बलि उण समय मां रे पेट में हा। और जिण मां रे पेट में बच्चो वे, बा स्त्री आपरे पति लारे सती कोनी वे। तो नौ जणियां सती वेगी आपरा पति रे लारे। आज भी बिलाड़ा में बूढ़िया ने ध्यान वेला नौती रो मेळो भरीजे। ई दुनिया का सबसे पवित्र मेला है तो वो नौती का मेला। आज तक अठे हिंसा नहीं, भगदड़ नहीं, लूट नहीं, मार नहीं, चोरी नहीं, डकैती नहीं, शांतिपूर्वक मेळो वे। तो राजा बलि नगरी बिलाड़ा में नौती रो मेळो, बूढ़िया जाता। नौ सतियां रो मंदिर विश्व में कठे ही नहीं है, बिलाड़ा में। तो राजा बलि बिलाड़े रो राजा हो और राजा ही बहुत चक्रवर्ती राजा बतावता। एड़ो राजा साहब 99 हवन कर लिया। क्यों करिया? बीरो परण हो के 100 हवन पूरा कर लेऊं तो मने इंद्र की कुर्सी। कुण की? इंद्र की कुर्सी लेवण वास्ते 100 हवन करना जरूरी है। 99 पूरा कर लिया। एक दिन एड़ो आयो, 100वां हवन हरू कर दियो। देखो कृपा वे भगवान की एड़ी, 100वां हवन में बैठो राजा बलि। 100 हवन हरू कर्यो, आधो हवन आ गयो। अबे साहब कोई सरकार जाती वे, दो चार एमएलए एमपी आगे पाछा वगैरह तो मुख्यमंत्री टांगड़ा धूजे कि नी धूजे? के मतलब म्हारा तो पैकड़ बोलना है। जब वो दो चार ने गोटे करे, भाई साहब आपको जो चाहिए हम देने को तैयार हैं, वैसे हमारी इज्जत रख लो। जब इंद्र की कुर्सी धूजने लागी, इंद्र दौड़ी दौड़ी गयो विष्णु भगवान कने, बाबूजी। कियो काई? कियो म्हारो तो जॉब कार्ड ही भेळो वे। कियो काई? कियो मिस्ड कॉल बीचे जातो दिखे। कियो केन वी? कियो बिलाड़ो राजा बलि है, 99 हवन कर लिया, 100 हरू कर दियो और गिरी लगा रियो आहुतियां, यार म्हारो राज ओ बलि लेणो चावे। तो बाबूजी कीकर करना, 5 साल री कुर्सड़ी तो राखो, कुर्सी नी राखो तो पागा ही राख दो, आगे उदय खावे है। तो विष्णु भगवान दुनिया ने चलावे। राजा इंद्र ने कह्यो, चिंता मत करो, थे म्हारे कने आईगा हो, थारी डिजायर लागी है, अब थारो ट्रांसफर कोनी वे, थारा 5 साल पलका पड़ी। ई तो थरपना दिया पछे इंद्र घरे आ गया। बोले, अपनी कुर्सी तो विष्णु रोकाली। और विष्णु जी रे टेंशन राजा बलि ने रोकणो। अब विष्णु भगवान उठूं बावनियो बणन राजा बलि रे दवारे बिलाड़े आया। बावनियो, 52 आंगल का, हाव छोटा, खीप और खेडिया। हाव छोटाक बण, राजा बलि हवन में आहुतियां लगा रिया, स्वाहा, स्वाहा। अर आटू आई परान हामी ऊबा, अलख निरंजन। राजा बलि कह्यो, प्रभु ब्राह्मण देवता पधारो, आओ नगरी में भोजन करो। बोले, मैं भोजन का भूखा नहीं। दक्षिणा लो। बोले, मैं दक्षिणा का भूखा नहीं। गाबा लत्ता लो। बोले, कपड़ा को भूखो नहीं। एक आधो मकान ले लो। बोले, मकान कोनी चाहिए। जण काई लेवो? हीक बाड़ी दे दूं थाने? कियो नहीं, मने चाहिए बिलाड़ा गांव री 2.5 पाउंडा जमी। बढ़िया कामू जमी वे, जठे मूंगफलियां नेकता ही उग जावे। एड़ी कामू जमी चाहिए 2.5 पाउंडा। राजा बलि कियो, बाबूजी, ठेठ बनाड़ रे बिलाड़ो अड़ियोड़ो है, बने जैतान टच करे, अड़ने पाछो बोरुंदा बीटन टच करे, यार अड़ने जाओ तो ठेठ भोपालगढ़ बिलाड़ो टच करे, थारे छईजे जठू 2.5 पाउंडा बढ़िया कामू कमतर चीपटो वे जेड़ी जमी ले लो। विष्णु भगवान बावनिया बण्योड़ा बोलिया, राजा, मैं 2.5 पाउंडा जमी लेऊं, चाहूं जठू लेऊं, हाईवे री लेऊं, कोई नी लेऊं। पण थू नडगो वे तो, अनु मैं अटू पटवारी रहूं, एन आरआई लाइन हाकड़ा पटकाऊं, थू कह दे, नहीं सा देऊं कोनी। पहली हाथ पाणी ले। अबे तो आपां लिखा पढ़िया करावां, गवाही करावां, स्टाम्प माथे कई लेखा जोखा करावां, के वो नट नी जावे। चेक भी लेवां खाली, कैंसिल करियोड़ा, आडी लेण खांच्योड़ा। बिन टाइम चेक आ हा कोनी। तू हाथ पाणी ले ले। बोले, कूड़ो पाणी। राजा हो, रघुकुल रीत सदा चली आई, पर प्राण जाए पर वचन नहीं। वचन नहीं जाणो चाहिए। बामण करायोड़ो खाली जावे तो वचन जातो रहे राजा रो। यार मैं हवन में बैठो हूँ, कूड़ो पाणी। राजा बलि हाथ धके करियो। गुरु शुक्राचार्य जी, राजा बलि रा गुरु शुक्राचार्य जी ने पतो चल गो के बामण रे कारणे म्हारो चेलो ठगी जाए। अर उठो शुक्राचार्य जी महाराज आकाशवाणी करी, साहब गुरु वे तो शुक्राचार्य जेड़ा। कितो त्याग करियो, हेलो करियो, अरे राजा मत दे दान जमी को, ओ वर है सिया सती को। थने दिखे आ तहसील छोटी है, पण एजेंसी मोटी है। ओ खेडियो बणायो थने छळणे वाते। अरे जमीं रो हंकारो मत भर, एक प्लॉट रे चक्कर में थारी कॉलोनी जाती दिखे। हंकारो मत भर राजा। राजो कोनी हुणियो। यदि गुरु की बात सुन लेता तो आ बात कोनी होती, लेकिन राजा बलि तो हाथ धके कर दियो। कूड़ो, पाणी कूड़ो महाराज, मारे हवन खोटी वे, पाणी कूड़ो, पाणी कूड़ो। हाथ धके करियो और विष्णु भगवान दौड़े दौड़े खेडिया, खेडियो आदमी दौड़े बैठो, आछे खड़ो गयो, डग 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 डग। गया, मोटो झलको झारो और लंबो नाळो और वो झारो ला परो न पाणी कूड़ने लागा तो ही शुक्राचार्य जी देखो कितो भाव पवित्र हो। चेला रे कारणे खुद भंवरो बण्या, भंवरो बण परा नाळी के मांय, नाळी में फंसगा, ताकि बूंद ही पाणी बारे आणो नी, पाणी हथाळी में गया बिना हाथ पाणी दिरीजे नी, हाथ पाणी दिया बिना जमीं दिरीजे कोनी। एन मारो चेलो भजिया है। बाकी नानेरा में जगह नी मिले, चेला नानेरा में रही कठे हो। इयां कर भंवरो बण्योड़ा, पाणी बारे बूंद ही आयो कोनी। विष्णु भगवान ने ठा पड़गी, चेलो तो हुंकारो भरे, पण गुरु गिरे करे। विष्णु भगवान लाया मोटो तणकलो, तणकलो दियो बी नाळी के मांय तबोड़ो। आगे भंवरो बैठो, लागो डवोड़ी आंख में, यार भंवरा री फोड़ दी आंख, भंवरा ने कर दियो एक आंख हूं, हैं? एक आंख हूं काणो। काणा ने काणो नी कहणो, काणा ने काणो नी कहणो, कहणो भाई सैण, एन होळे के पूछणा, काको कीकर फूटा नैण? कोई रोडवेज में झाटी लागी, कोई D4 डूको दे दियो, कोई M4 मुक्को मेल दियो। एकदम काणियो काण मुकदमो कराई दे बाना नी रो। अबे वो गुरुजी री आंख में तबोड़ो लागो, भंवरा री आंख में, भंवरा री आंख में निकलियो आंसू, वो आंसू पूगो राजा बलि री हथाळी माथे, और राजा बलि ने हाथ पाणी दिरायो गुरुजी री आंख रा आंसू रे कारण। अब हाथ पाणी दे परा राजा बलि कियो, नापो जमी, मैं कोनी नटूं, मैं मना नहीं करता, नापो। अबे साहब तीन तिलोकी रा नाथ विष्णु भगवान, हेर बाने जमी नापण को के, कांई करे आरवाई ने पटवारी ने एसडीएम तहसीलदार, हा जको तो धरती तो खुद बे चलावे है। बे तो एक ही हांकळ पटकी, एक हांकळ में तो जमी, दूजोड़ी में आकाश। अब आधो पाउंडो जमी बाकी रह गई। आधो पाउंडो लावे कठूं? जमी नापी ना, जणे भगवान पहलो पाउंडो कट दियो। आप कणी नागौर साइड गया हुआ तो कुचेरा कने जुंजाळो गांव है, मेन रोड माथे जुंजाळो गांव, जुंजाळा रे जीवणा पाड़े, गांव रे मायने जीवणा पाड़े, गुंसाई जी रो मिंदर है। कणी मिंदर में प्रवेश कर देखियो ने भगवान को आज भी पग बठे। बठूं जमी नापणी हरू करी। एक पाउंडा में धरती, दूजोड़ा में आकाश, आधो पाउंडो बाकी, भगवान आया पाछा। बोलिया, राजा, आधो पाउंडो जमी कम पड़े, या तो वचन आरवे, या जमी री व्यवस्था करवा। अब पूरी धरती नाप ली, व्यवस्था कर, इजराइल हूं करावेगा, उठे ही गोला पड़े है। यूक्रेन जावे तो रूस वाळा मारे। अब जमी लावे कठूं? जणे राजा बलि हाथ जोड़ कियो, बाबूजी, गोनो मंद ने मींगणी करणी राखी कोनी लारे। मारो डाईजो और माचा ही भेळा जावे थारी जमीन चक्कर में। अबे यदि थारी नीत नी धापी तो मारो ओ माथो। माथो करियो नीचो। यार भगवान मेलियो माथा माथे पग, जण कह्यो अणचींती होत नहीं, नरचींती तत्काळ। यार बलि जातो इंद्रलोक जी ने भेज दियो, पाताळ में भेज दिया राजा बलि ने। अबे साहब पाताळ में अंधारो घणो, ना जी वे तो लाइट ही जोड़ावां। उठे तो कोई लाइट वाळा हा कोनी। अंधारो घुप पड़्यो यार, उठे पाताळ में हुंकारो ही कुण भरे? एक दो वे तो कांई ढाका साहब ने कहा, मुंजी ने कहा, थे ही हालो सा। संतां रे चरणां में तीनूं अर्पण करणा पड़े। खाली तन अर्पण कर दां, मन धन घरे कोनी। यार मन अर्पण कर दां, धन देवां कोनी और तन देवां कोनी। यार खाली धन दे दां और तन मन कोनी देवां तो ही बात बणे कोनी, तीनूं हाथे देणा पड़े। आ पाणी ने पीर वेर खाली ईडाणी लेर जावे जण हमज लो कांई बळी तो जाती वेला। यार ईडाणी भली मत और मटकी कने वो जण आई लागे के पणियारी है, पणघट माथूं पाणी लावण जावे। मतलब अब मटकी संकेत करेगा पाणी लावणे जा रही है। यार ईडाणी है माथे तगारो जण आ थोड़ी होचांगा अब तळाव में पाणी लावण जावे। माथे तगारो है, अब तगारा में कांई आइडियो लगावांगा पाणी लावण जावे। ऐसे के कोई छाणा चुगणी जाती वेला। तो तन मन धन तीनूं अर्पण करां जणे लागे कोई सत्संगी जीव है। अर बाकी तो तन दे बाबूजी, मैं थारो हूं, थे म्हारा हो बस। बस बाबूजी तो मुट्ठी एक मकोड़ा दे करी, तटक सीताराम, तू ले जा मकोड़ा। तन मन धन करूं वारणा, पर दक्षिणा दीजो। आगे कोई चेलो गुरु महाराज रोज ने कहतो, बाबूजी तन मन धन वारूं, तन मन धन वारूं। बाबूजी के ढिगला मत कर, थारो थारे कन राख। बाबूजी जीत चौराहे माथे मिले जठे के तन मन धन वारूं, तन मन धन वारूं। अरे बाबूजी के तो वारी कद, खाली हुक्का ही फेंका पहले। 2, 3, 4 महीना होगा रोजीना तन मन धन वारूं, तन मन धन वारूं। बाबूजी कियो ताड़ोती रो पूरो काढो आज। के तो जेवड़ी हकरी कोनी रे, हकरी है जणी में बट घणो है। इण में आंटो दूजो है। एक दिन समय जोग एड़ो संतां रो जोधपुर में जाणो वियो, यार बन्नू नई सड़क दिखूं बी चेला को आणो वियो। दोनां रो नई सड़क चौराहे माथे मिलाण वियो और मिलाण वेता ही और लांबा हाथ पसार परा नाक री अणी रगड़ परा कियो, बाबूजी तन मन धन वारूं। कियो यूं कांई, वारे भोपालगढ़ में वारतो और बदड़ा भी वारतो और अठे आईगो। बोले, हाँ बाबूजी, मैं चेलो आपरो हूँ। तो अठे जोधपुर में कांई करे? बोले, बाबूजी, महिला पाड़े घंटाघर हूँ धके जावे, त्रिपोली आडा बाजार में म्हारी दुकान है कपड़ा री। अच्छा, आप बिजनेस करो? बोले, हाँ, कपड़ा की दुकान है। तो गुरुजी, थारा चरण म्हारी दुकान में मंड जावे, तो कांई ठा म्हारे सूरत आळो कपड़ो बिकणो हरू हो जावे। अब महाराज ने ठा पड़ गई, रोजीना मिले जठे के तन मन वारूं, तन मन वारूं, नी वे तो आज घड़ी खांड मोड़ो तो बस तो आपां री चूक ही, पण ईरो ताड़ो काढ लो ताकि रोजीना तळियो नी पाड़े। अब चेलो धके, गुरुजी लारे गया दुकान रे मांय, मोटो होलसेल कपड़ा रो डिपार्टमेंट शोरूम खोल्योड़ो। बाबूजी ने लिजार गादी माथे बिठा दिया और लांबा नाक कर परो कहे, बाबूजी तन मन धन वारूं। कियो नेटा राख, ठंडो पाणी पा पेले। बाबूजी ने ठंडो पाणी पायो। अब वो ऊभो हुवे परो हाथ में लांबोड़ो फीतो ले लियो और बी ठोके बीरे माथे। बाबूजी, ओ 500 रुपया मीटर को कपड़ो, ओ 600 में लायो, 700 में देऊं, ओ 800 में लायो, 1100 में देऊं, ओ 1400 लायो, 1800 में, आडे कठे बिके, अन आ कुरपण है जकी 3 रुपया किलोमीटर जावे। अब महाराज रे बिचला पाड़े वो भगवा कलर को थान पड़्यो कि ओ कांई भाव बिके? कियो बाबूजी, 1700 में आयोड़ो, 2100 में, आडे कठे जावे। महाराज कियो ताड़ो काढ लो, आज मौको है। रोजीना कहे वारूं वारूं, आज ओढ़ावे कि नी ओढ़ावे? कियो भाई, ईमूं 14 एक मीटर तक म्हारे अंगरखी, धोती, मुसाफो हो जावे। ईमूं भगवा कलर को थान बारे काढो, कांई बाजे? कियो बाबूजी, आ लीलण बाजे, लीलण। धोवे तो एड़ी, हुके तो एड़ी। ईरो आंटो जावे ही कोनी बाबूजी, बहुत स्मार्ट कपड़ो है। कियो बारे काढ, 14 मीटर फाड़। अब वो भाई रे हाथ में फीतो छूट गयो। 14 मीटर को भाव ही घणो है। छाने कैलकुलेटर काढ परो बैलेंस जोड़ियो, मन में विचार करियो, 6 महीना जीरो पावां तो ही पाछो बैलेंस उतरे कोनी। अब वो भेळो भेळो वे साहब, हिया मरियोड़ो घोनो भीतरे भेळो वे ज्यूं। आधो घंटो तक बी कपड़ा री रेक रे में माडणी खूणा दे दे में पड़े। अरे महाराज कहे, नेड़ो आओ भाई, ही जावे। ईमूं 14 मीटर कपड़ो फाड़। हे बाबूजी, 14 मीटर को तो हिसाब ही कासा है। जणे तने 4 महीना होगा, तन मन धन वारूं, तन मन धन वारूं, ईमूं कपड़ो देवे के नी? वो हाथ जोड़ के, बाबूजी, तन मन धन तो घणो ही वारूं, पण ई थान मूं तो छेड़ो नी फाड़ूं। बाबूजी, म्हारे टाबर छोटा है। तो महात्मा केवे, इतो भी वारणो काम रो कोनी। हाँ, जरूरी नी अपणे घरे 5 रुपया वे तो ही संत राजी वे, संत भाव रा भूखा वे साहब। संतां ने चाहिए सिर्फ भाव। दादू जी महाराज के, तन मन धन करूं वारणा, पर दक्षिणा दीजो, म्हाने दक्षिणा चाहिए आपरा शब्द। शीश हमारो ले निसरावळ कीजो गुरुजी, ओ अभिमान रूपी शीश भी आपरे चरणां में अर्पण कर दूं। भैरव जी महाराज भी कह्यो, तन मन धन सब थारो, अर चाहे शीश काट लो, शीश कोई तलवार ऊं काटण कोनी रख्यो, अभिमान रूपी, अहंकार रूपी शीश रख दियो। भाग हमारो हे सखी सुख रा सागर में नाया, दादू सा ने दर्शन भया मिलिया त्रिभुवन राया। दादू जी महाराज के म्हारा तो भाग जागा कि म्हारे घरे आज भगवान री भक्ति है। और जिण नगरी में, जिण आंगणा में भगवान की भक्ति, राम जी रो नाम रा दो शब्द भी वेगा वे, वो आंगणो अति पवित्र हो जावे साहब। यार भगवान भोमिया जी री बहुत बड़ी कृपा कि म्हारी भी चौथी पांचवी हाजरी इण आंगणे में लागी है। बहुत बड़ी कृपा सूरवीर महतो जी भोमिया जी महाराज री। प्रेम से बोलो भोमिया जी महाराज की। हाँ। तो जिण समय सतगुरु भगवान घरे आया, उण समय दादू जी महाराज रा एक शिष्य हा, ज्यांरो नाम तो सुंदरदास जी महाराज। सुंदरदास जी महाराज आपरा दोनों हाथ जोड़ गुरुदेव ने कहे, गुरुदेव, आज हमारे घरे राम जी संत घर आया, बहुत बड़ी कृपा हुई आज ओसो परिवार की। और कृपा भगवान की अच्छा कर्म वाळा ने मिले साहब। हरेक माथे तो कृपा वे ही कोनी, क्योंकि 125 करोड़ जनसंख्या, सबां ने रोजीना भजन थोड़ी मिले। कई ने भोजन मिल जावे तो नींद कोनी मिले, कई ने बेचारा नींद मिले तो भोजन कोनी मिले, कई ने भजन भी मिल जावे, भोजन भी मिल जावे, नींद भी मिल जावे तो बाने भजन कोनी मिले। कर्म वे अच्छा, बहुत अच्छा कर्म, सिकंदर कर्म करियोड़ा वे, बाने भगवान का भजन मिले। जरे महात्मा लोगों ने लिख्यो कि कर्म थारा अच्छा है तो किस्मत थारी दासी, और नीयत आपारी साफ है तो आपारे घर में मथुरा काशी। आज मथुरा, काशी, वृंदावन, वैकुंठ, कठे कोई भी कहदा, आज सत्संग है। क्योंकि तुलसीदास जी महाराज सीधा शब्दां में कह गया कि तुलसी बात बैकुंठ की, जो कोई पूछे मोय, अरे सतसंगत ही बैकुंठ है, मने और न दिखे। दुनिया रा कोई सुख नहीं है जठे आदमी 2 मिनट चैन की सांस ले सके, जागण में ही भजन कर सके आदमी। जेब में घणा ही लाख रुपया, लेकिन भजन करणो हाथ में कोनी। डावड़ी जेब में घणो ट्रीटमेंट घाल्योड़ो है, सफाखाना छुट्टी लेर घरे आयग्या, पण भजन करणो हाथ में कोनी। क्यों, कद जहर को पापो कटे, कद भजन करां। मथुरादास मूं छुट्टी मिले और बारला पाड़ पगतिया माथे बियाण माळा दे दीवे, लो बाबा घड़ी खांड दड़ी गिड़का काढ लो। वो कहे घर ले ले, टेम माथे पंखा री हवा खाणी है। जिरे भगवान की भक्ति कर्मा में लिखियोड़ी है। और कर्म आदमी ने खुद बनाना पड़े, खुद बनाया करे। महात्मा लोग लिखे हैं, आज हमारे राम जी संत घरे आया, मंगला चार चारूं दिश भया, ऐसा आनंद बरसाया। खाली नगरी बंदड़ा नहीं, जिते वातावरण में सत्संग री आवाज आवे, जिती बस्ती तक ही सत्संग री आवाज आवे, जहां तक संतां रो प्रमाण है कि संत मिलिया इतना टले काल जाल जम चोट, शीश निवाया ढे पड़े लग पापां की पोट। उण बस्ती में काल और जम नेड़ो नहीं रहवे, वो सत्संग रो प्रमाणित है। शब्दां में तो, सत्संग में इतो पावर है। तो महात्मा लिखे हैं, भाव भक्ति करना प्रेम से, रस इमरत पीजो, सेवा बंदन आरती पछ हरिभज लावो। अठे हार सिर्फ लावो लेणो है। अरे आळसियो कांई लेवे, हंसा सागरियो लहरावे, हीरा चुगले हरि के नाम रा। वो तो संसार सत्संग एक सागर है। इस सागर में जिता मोती चुगणा जिता चुग लाई, क्योंकि दुनिया में जका मोती चुगिया बांरा ही नाम अमर विया, कांकरा चुगिया जकां रा राशन कार्ड गी परा। हाँ जी, महात्मा लोग लिख्यो कि गृहस्थी बण जनक जी महाराज जेड़ो, बैरागी बण्या सुखदेव जी महाराज जेड़ा, ध्यान लगायो धुर जी महाराज जेड़ो, नेम राख्यो नेमा जी महाराज जेड़ो, टेक पकड़ी पेला जी महाराज जेड़ी, बेटा बण्या श्रवण जी महाराज जेड़ा, माता बणगी मैणावती जेड़ी, भाई बणगा भरत जी महाराज जेड़ा, दासपणो करियो हनुमान जी महाराज जेड़ो, ज्ञान करियो गोरखनाथ जी महाराज जेड़ो, कथनी करी कबीरदास जी महाराज जेड़ी, दानी बणगा मोरध्वज राजा जेड़ा, सती बणगी अनुसया जेड़ी, सूरा वेगा तेजाजी पाबूजी भोमेजी महाराज जेड़ा, और प्रेमा भक्ति करी मेड़ताली मीरा और कालवाली कर्माबाई जी महाराज जेड़ी। ए मोती चुगिया जणां रा नाम चले। आपणा बडेरा वेगा 14 पीढ़ी में कोई नाम भेळो आयो हुवे तो। बे खाली तारबंदी वाळा मोती चुगिया। कठी बारी ईंट बंद करना, कठी कांटा बिखेरना, कठी छकनी, कठी चौकनी। तो बांको नाम बढ़ता की चाले। और भजन करिया, आज कुळ में महतो जी भोमेजी महाराज भक्ति करी, पूरा कुळ ने पुजा दियो, जगत आने शीश निवण करे, जगत आने धोक लगावे, और आंरा नाम सूं भक्तां रा कारज सरे। एड़ा कोई कर्म कर लिया, ए कोई बिरला वे, हजारां लाखां करोड़ां में एकादो पैदा वे, जो धरती माथे नाम कमावणे वास्ते आवे, परमार्थ वास्ते जीणे, खुद रे वास्ते तो जगत जीवे, लेकिन कोई परमार्थ वास्ते आपरी बोली हूँ, आपरा कारज हूँ, आपरा कर्मा हूँ, आपरे हाथां हूँ कोई परमार्थ रो काम हो जावे, पुण्य रो काम हो जावे। एक बोली हूँ लाखां जीवां रो पेट भरी जावे, वो धरती माथे एक या दो ही लाखां करोड़ां में मिले। तो महात्मा दादू जी महाराज केवे, तन मन धन करूं वारणा। आज म्हारो तो आंगणो कांई भाग जागो है, सैया म्हारी आज सोना रो सूरज उग्यो। तो महात्मा लोग लिख्यो, बाल सरायो रेणुका झलकी न बंधी पोट, अर भगवान तेरे नाम में रतिये न चाले खोट। एक रेणुका नाम री सतवंती नार ही। सजनो, बा पाणी लेवा ने बेरा माथे जाती जण मटको, बर्तन बाण, भांडो चरी कोनी ले जाती। जिंदगी में ही कदी बा बर्तन लेर पाणी लेवण कोनी गई। अब थे होचो जण बा पाणी केमें लाती? जाती पाणी ने, सिर्फ डोली ले जाती हाथे, डोली पाणी हींचबाळी, अर बा भी खाली लेर आती। बा पाणी लाती आपरा ओढ़णा में, ओढ़णो बिछावती बेरा माथे, डोली हूँ पाणी कूड़ती ओढ़णा के मांय, चारूं पल्ला गांठा दे, अर बी पोट ने ऊंचर घरे पाणी लाती। अब देखो कितो भजन करियो वेला जणा बा पाणी ने कपड़ा में बांध दियो। अबे तो ईडणी के मांय ना जावे। हाँ। या वो ऊपरों वो दो मिलियोड़ को ऊपरलो है ना चुगलियो, बीने फोड़ आ जावे। अब झलकी न बंधी पोट। एक समय थो जब रेणुका कपड़ो बिछार बेरा रे कने डोली हूँ पाणी डालने लागी, उण पाणी के मांय एक मिनख रे माथा रो बाळ आ गयो पाणी में, बाळ। इतनी तेज नजर कि बी बाळ ने बा हाथ में लियो और हाथ में लेर मन में विचार करियो कि वो बाळ इतो सुंदर है जो जिण आदमी रे माथा में हो, जो वो आदमी कितो पवित्र, कितो सुंदर वेला। साहब पूरो भजन करियोड़ो, हाँ, वेळो चल्यो गयो। जण संत साखी लिखी, बाळ सरायो रेणुका झलकी न बंधी पोट, अरे भगवान तेरा नाम में रतिये न चाले। अब विचार कर लो साहब, रेणुका एक बाळ की महिमा करी जको इतनी भक्ति भंग वेगी। आपां तो मंदिर में ही जावां, मठां में ही जावां, आश्रम माथे जावां, धूणा माथे जावां। अब गिया पछे करां कांई, बो तो भगवान जाणे के आप जाणो। जर महात्मा केवे, जका भजन करिया, भजन की रूंखड़ी, आ रूंखड़ी नांव सत्संग रो है, आ हरेक रे घर में कोनी पनपे। हरेक रे घर में सदा रंक न राव, सदा मृदंग न बाजे, सदा धूप न छाव, सदा इंद्र नहीं। गाजे, सदा ने जोबन थिर रहे, सदा ने काळा केस, कहे बेताल सुण विक्रम, सदा ने राजा। हर घर में हाथी बांध्योड़ो कोनी मिले, घर घर सत्संग नहीं मिले, घर घर मिले न गजराज। सिंह रो टोळो हर कांकड़ में कोनी मिले, घर घर मिले न सत्संग रो बाग। हर घर में हाथी बांध्योड़ो कोनी मिले। मने बताओ, भोपालगढ़ तहसील में कोई है कांई जोबड़ो घर, जीरे घर में हाथी बांध्योड़ो? जोधपुर जिलो बता दो, जोधपुर जिला में कोई रे घर हाथी बांध्योड़ो सुबह शाम रिचको नाखे, है ही कोनी। घर घर सत्संग ना मिले, घर घर मिले न गजराज। गजराज नाम हाथी को। हर घर में सत्संग भी कोनी मिले, तो हर घर में गजराज भी कोनी मिले, तो हर घर में चंदन को रूंकड़ो भी कोनी मिले। ये तो कोई कर्म हुवे जका ने मिले साहब, बाकी हरेक रे घर में सत्संग। कई बार तो म्हाने खुद ने पोळा ही हुवे जण म्हां खुद फोन करां मुंजी, अबे पोळा हां संगत कराओ कांई। अरे संगत कांई करावां ओम जी, अबार तो बक ही कोनी, बक तो कोनी, म्हाने बुलाने बात ही आओ करे। संगत रो कोई बक आवे के? संगत रो उदो आया करे, उदो। आज भोमे जी महाराज रो नाम रो उदो आयो। इता मिनख, बेन बेटियां, भाई कनाई, सगळा आपां एक जाजम माथे बैठा। इने केवे साहब उदो। यानी नयो चांदनो, नयो सवेरो, नयो रात रा चांद उगो। किता लोग नींद त्याग दी, आपरो घर छोड़ दियो, आज मने भगवान का भजन करना। लाखां रो बंगलो छोड़ दियो, भजन करना। यार भजन रे लारे जका बिया जका रा नाम चल्या, हेर साहब रिपिया रे लारे दौड़िया जका रा नाम मने एक चलता हुवे तो एक दो रो नाम आप ही बताओ, ताकि काले बेने गावणा हरू कर दे। है ही कोनी। क्योंकि पैसो सबने प्यारो। यार जे बेटो नी कमावे पैसो तो माँ बाप कर दे बीने दिनूं का पहली झगड़ा ना, ओ चेड़ो तो घंटा कांई लाग्यो। और जको इने आयोग सतारा, आगे डब्बा में मुंडो बारे काढ़ियो तो बोई स्टेशन बेंगलोर। अरे मैं क्यो रे रुड़गा, उठो, उठो, कोई पिंचर वेगी, कोई स्टेपनी खोल दी, वेगो कांई है? राते बढ़िया 7 बजे, सुबह री बजगी 10। है डब्बो अठे को अठे ही। जार खिड़की पर पूछताछ करी, भाई साहब, इस डब्बे में रात को घुसिया और अभी ट्रेन मारवाड़ नहीं जा रही है, कारण कांई? वो बेंगलोर को आदमी हो, बीने टूटी फूटी हिंदी आवती। वो कियो, भाई साहब, रात को पांच बेवकूफ आया। मैं कियो, आया, मैं भेळा। रात को पांच बेवकूफ आया, इस डब्बे में सांप की अफवाह फैलाया, हमने इस डब्बे को यहीं छोड़ाया और बाकी ट्रेन को राजस्थान भेजाया। मैं कियो है, काकू रुलाया, जय हो धणी आपरी, जय हो। जणे माथा माथे टोपा ओढ़ाया, बोलो गौ माता की। नाराज मत हुजो, कोनी बोला, पक्का मारी सोगन, एन हुजाओ तो कांई कर ले, मैं तो ऊंचो ऊभो। बोलो गौ माता की, बोले गौ माता की। हाँ, मैं बोल दिया, अठे डायरेक्ट बुलाणी चाहो तो आपरो आशीर्वाद है, आपरो भलो है। थे आ सोच लियो टाबर की 2 महीना की ट्यूशन की फीस भर दी मारी गौ माता रे वास्ते। बस इतो मन में विचार कर, मने 18 साल वेगा माइक पकड़्या ने, और माइक भी खुशी हूँ नी पकड़्यो, बहुत काळजा में दर्द वियो जणो माइक पकड़ गांव छोड़ियो 18 साल पहले। 3 वर्ष को थो, माँ दुनिया छोड़ के चल्या गया। पिताजी पाल पोस बड़ो करियो और वचन देर निकल्यो घराऊं। पिताजी ने एक ही वादो करायो कि मैं रहूं ना रहूं, मेरा देश रहना चाहिए। ओम डिगरना बचे ना बचे, गौ माता बचनी चाहिए। मेरा बचना जरूरी नहीं, मेरी माँ का बचना, गौ माता का बचना जरूरी है। आपसे निवेदन है, ड्रॉ अलग है, लकी ड्रॉ अलग है, उपहार योजना अलग है, लेकिन आज अपारो मेन उद्देश्य है कि अपाने 2 रुपया, 2 मिनट, 5 मिनट, 10 मिनट, घंटा, 2 घंटा अपाने भगवान टेम दियो, उण टेम रे अंतराल अपां भेळा कर और ई गौ माता रे वास्ते जकी रोडां माथे घूम प्लास्टिक की थैलियां खार, ऐंठ्योड़ा चाय रा कप खावे, अखबार खार आपरो पेट भरे, बीने छोटी मोटी कुतर खा के लो फळगटी मिल जावे। हाँ तो भगवान दे साहब, भगवान। अरे नरसी, मैं तो 14 करोड़ की माया लुटाई यार, नानी बाई रो मायरो कितो भरियो, कोई बताओ कितना करोड़? थोड़ा जोर बोलो बजा। तो थारे कनूं पया थोड़ी मांगे नरसी, मैं तो जोर बोलो। थे मायरा में भेळा ही कोनी। के 58 करोड़, ओहो। धक्के बैठोड़ा झूठ बोले। पहले केबिन में बैठा, थारी वास्ते बोनेट माथे बैठा मैं। मैं कियो ड्राइवर कने बैठोड़ा नींद कोनी ले। ए तो खुद ही जरा ले। 56 करोड़ को मायरो भगवान भरियो, चौगणी माया नरसी मेहता रे पाछी लुटाई। देखो भगवान रे घर में देर है लेकिन, देर है लेकिन अंधेर नहीं है। एक 10 मिनट लाइट कीजो आपां, हाय हाय करंट होगा। देखो भगवान के घर में अंधेर नहीं है साहब, वो अंधारा में दे दे, वो चांदणा में दे दे। इर वास्ते आपां सबां ने मिल इस संडास की धरती पर एक ऐसो आज अमर नाम करनो है। सुबह गांव रा जका घरे हुता बाने भी भेळा ले, आपां 36 कौमी रुपया ने गौ माता री सेवा में लगावाला। आपां ने ओ नी सोचणो कि गौशालो कियां चाले, धीरे धीरे गौशालो शुरू करां, धीरे धीरे बीने रजिस्टर्ड करवावां, एमएलए साहब हूँ, एमपी साहब हूँ, के कुआई बीने पाछो अनुदान सरकार हूँ स्टार्ट करावां और अपनो गौशालो धीरे धीरे बहुत बढ़िया व्यवस्था में। और जहां तक मेरी सेवा है, मने थे कोई भी काम बोलाओ, इस सांडास नगरी री गौशाला वास्ते आप आधी रात रा याद कर ल्यो, मैं गौ भक्त बनकर आपरे बीच में तैयार मिलां। कोई काम काज रे, मैं गौ माता रे वास्ते। ए दिन माने देख, अपन देखण कोनी जका उगाड़ माथी है ना, उगाड़ माथी है मारी उम्र का। बे तो शीशमो हटा लीजो, ए दिन आपां देख लेवां। आ उमर तो कोई चोखो घी खायो अपणी उमर में, जण ए दिन देख लिया, आपां तो टीप और तानसेन में मर गया। आ उमर यदि कोई पाई लेवे तो म्हारे कनूं स्टाम्प माथे लिखा पढ़ी करवा लो। बीड़ियां छान छान पियां, कठूं उमर आई है। ए तो कोई चोखो घी खायो जणे गोडा हाले, बाकी जीप और ग्रीस निटगो। हाँ, हाँ सा, की में? थे खाता हो, थाने ध्यान। तानसेन में ताकत वेती तो घंटघर तीन बार गियो, थारे कने मांग ले तो काकू पूड़ी है कांई। तीन बार गियो नाटू, चक्कर काटे, ओई मांग ले तो काकू बिच्यो है कांई, मिलण नाल मैं घरे भूल गो। बी में ताकत होती तो ओई मांग लेतो। चार पेड़ां को साधन हो, थारे मुंडा के अलाइनमेंट वियोड़ो है। भाई साहब, चाय वाले भाई साहब, हेलो, हेलो, चाय वाले, हेलो, हेलो, नमो नमो टी स्टॉल, हेलो। एक जग भर के ऊपर भी लियो। यदि मिनख पी ली वे जण बे मिनखां ने पाओ। ए खाली मिनखां मिनखां ने पावे। एन ठा कोनी मैं कुण हां। ए कोई जागणी, मैं कियो चाय लाओ, वो घरधणी बोलियो, पहली मिनख पीवी। मैं कियो मारे तगारा में पाणी लियाओ। मिनख पीवी जण मैं कुण हां? बोले, थे तो कलाकार हो। मैं खेली भराई तो नाक पकड़ मांय पड़ जावांगा। ओ हगळो मिनखां ने पाई, पण मारी कोई मनवार नी करे। लारे छह छह कोप पीगा हगळा। सुबह गिणती करी, 64 कोप तो खाली है, भजनो भजनो निकले। बोलो गौ माता की, बोलो गौ माता की। दोरो बेऊंदा, डिजाइन चेंज करां, चेंज करां। अबे आ जाओ भाई, नंबर भाई आ जाओ, उठ उठ। हेलो। हाँ, एंड नाम जाणो ना लियो। लिस्ट वाचो, लिस्ट लंबी कल्टी है आज। एक पोस्टर विमोचन साहब, 1 सेकंड का, कार्यकर्ता लेके आए हैं। ठीक, हाँ। आने वाली 26 तारीख, भानु साउंड मकराणा, आवाज बढ़े इसकी। Second chorus. हाँ, विशाल भजन संध्या 26 दिसंबर 2023 की रात्रि में ग्राम छाजोली, जायल नागौर, श्री बालाजी सेवा समिति इनकी ओर से ये पोस्टर विमोचन हो रहा है। ये भी एक शाम गौ माता के नाम कार्यक्रम में एक बार जोरदार तालियों से स्वागत, अभिनंदन। वाह, वाह, बल्ली मोहनवाड़ी, पूजा डोटासरा जी। और धन्यवाद श्री बालाजी सेवा समिति, ग्राम छाजोली, जायल नागौर, विशाल भजन संध्या के लिए। इसमें भी अनेकों उपहार, बोलेरो कैंपर, ट्रैक्टर और भी टू व्हीलर और अनेकों छोटे बड़े आइटम। जी मंडा की तरफ से 500 की राशि गौ माता रे चरणां में आई। बहुत बहुत धन्यवाद। भगवान आपने खूब लक्ष्मी दे, अन्न धन का भंडार भरे। बोले गौ माता की, बोलो गौ माता की। इसलिए पांचां री लकड़ी एकां रो भारो और ओ जको भी पैसो आए जकां रो सांडास की गौ माता रे आ जाए चारो। आ गौ माता बिना जोड़ी को साधु है, आपां थोड़ो थोड़ो जतन करांला तो ये गौ माता रे वास्ते चारा री व्यवस्था हो जावेला। छोटो गांव है, लेकिन प्रेम ई गांव रो बहुत बढ़िया है। 36 कौम आज ई जाजम पर विराजित है। माता बहना, इतनी ठंड रे महीने भी आप जागरण सुणने वास्ते आई हो। मैं मंच की ओर सूं आपरो बहुत बहुत धन्यवाद दूं कि मारी मातृ शक्तियां इतनी मध्य रात्रि में, इतना ही ठंड में भी आप बाल बच्चा गोपाल ने लेर अठे पधारी हो। एक बार मारी मातृ शक्तियां रे वास्ते आप ताली बजाओ साहब। धन्यवाद। अब थे बजाओ। आ तो बड़ी छाड्योड़ी छाडे साहब। थांके हिंटे तोड़ाओ, ए थांके पाछी फळगटी पाड़ना आए। हाँ, हाँ। थांके नूं बजवाड़ दी, आंके नूं बजा, ए मुंडा उजाले था सुबह हटाओ, ए फ्री में तालियां कद बजावणी क्यों? मने हाँ ढाई ले कोनी सुबह। हाँ बाबूजी, बराबर हो ना दोनों? हैं? बराबर हो? यार नी वे तो कांई कर ले। हाँ साहब। वाह, श्रीमान हरिराम जी प्रजापत, आपकी ओर से बोलो श्रीयादे माई की। हरिराम जी प्रजापत की ओर से 11,000 की राशि गौ माता रे वास्ते। वाह, खातो खुल गो भाई, नो बॉल में छक्को, फ्री हिट। बहुत बहुत धन्यवाद। थोड़ी हिम्मत करजो यार, मेरी तो इच्छा है, ये पैसा उठ भेळा करजो। बधे लारे टेबल लगोड़ी ना बा। बठे एक रजिस्टर में लिखता रहिजो साहब। ये रजिस्टर ले लो, बींके मांय सब राशि लिखो, राशि को हिसाब सुबह थाने कन ले आला। हाँ, कैशियर थे हो। सुबह थाने पकड़ाला, मैं किराणा दुकान वाला कोनी पकड़ाला। हाँ। अच्छा, कोई भी राशि आवे, एक इकट्ठी कर लो। आपां चावां कि सांडास गांव में भी गौ माता रे वास्ते कुछ व्यवस्था हो जावे। और मैं तो जिण गांव में भी भारत में जठे भी मने बुलायो, राजस्थान में जठे भी बुलायो, जठे गौशालो नी हो, बठे भी एक रात में गौशालो बण गयो। सांडा छोटो सो गांव है, कश्मीर को टुकड़ो है, भारत को काळजो है, राजस्थान को काळजो, लाडनूं तहसील को बहुत सुनहरो बढ़िया गांव है। इर वास्ते मैं चाहूं कि गांव के मांय छोटो सो गौ माता रे प्रति एक कुटिया बण जावे, गौ धाम बण जावे, और बी गौ धाम के दोरूं आपां गौ माता री, कई जणा केवे गौशाळो बणाणो होरो, बीने चलाणो बहुत दोरो, चलाणो हाव होरो, सिर्फ गांव रो प्रेम वे तो गौशाळो चाल जावे। गौशाळो पैसा नी मांगे, गौशाळो कांई मांगे? थोड़ा जोर बोलो। प्रेम, सिर्फ प्रेम। चारो चारा री जगह है। चारो तो घर में आटो नी वे तो टाबर तो पळाया ना। लॉकडाउन में हरी सब्जी नी तो साल तो काढी तीन। के खाई पत्ता गोभी? हाथ ही कोनी लगे, बोलो कोरोना। राबड़ों काम चला लियो, तो ही 3 साल छाती ठोक र काढ लिया। काढ्या कि नी काढ्या? हरी सब्जी को हाथ कोनी लगायो। धाणो पालको, कोरोना। अभी मैं कोई छिड़कियोड़ो कोनी हूं, पण नहीं, हाथ, don't touch for पालका, ये है कालका। हाँ? ई वास्ते आपां ने ई गांव रे मांयने छोटी सी एक कुटिया, गौ माता रे नाम रो गोधाम बणाई, आपां ने 36 कौम ने भेळा वे, ई गांव ने हगळा ने इकट्ठो कर मंदिर में, बाजार में, जठे भी आपरी व्यवस्था वे कि भाई आपां ने गांव रे मांयने 15, 20, 25 गौ माता एक गौशाळो स्टार्ट करो। एक चूरू जिला में गांव है छाजूसर गांव। अभी 2 महीने पहले 8 तारीख को मेरो कार्यक्रम तो, छोटो सो गांव, जां में कमल सिंह करके मेरी उम्र को एक टाबर है, कमल सिंह राठौड़, एक अकेलो बंदो। गांव रा बीने कियो, कमल तेरूं वो हिंडो नी हाले, वो झंडो झेलणो होरो, लेकिन इने निभावणो। लेकिन वो कमल हिम्मत कोनी हारी, म्हाने बुला लिया, बोले भाई साहब, गांव में ऐसो भाव जगाओ। साहब, भगवान री कृपा, दाता गुरुदेव रो आशीर्वाद है, मंच पर गुरुदेव विराज्या है। ऐसो भाव जागो उण गांव में, एड़ी कृपा हुई उण गांव में। एक रात में 22 लाख की राशि आई है छाजूसर, रतनगढ़ के पास में छाजूसर गांव, छोटा सा गांव, और जिण गांव में घर है मात्र 130 और गौ माता सिर्फ 50। बहुत बढ़िया सेवा कर रही हो, बहुत बढ़िया सेवा कर रही हो, अच्छी तरह। रुस्तम बाबा गौशाला, कभी जाओ रतनगढ़ के कने छाजूसर गांव, देखणा आप सेवा, देखणा उस बंदे की। आज पूरो गांव बीरे हाथे जुड़ गयो, 35-40 नवयुवक जुड़ गया। जका सब केवे कमल म्हे थारे हाथे हां, गांव रा भी जुड़ गया, एमएलए साहब, एमपी साहब सब जुड़ गया उण गौशाला। आप सब री कृपा है, तो आप लोगों को निवेदन है, कोई फर्क नी पड़े, 10-11 हजार, 5000, 500, 1000, 2000 आपां दे भी देला, तो ये गौ माता बिना मुंडे बोलिया आपणे घरां आशीर्वाद पहुंचा देवेला। जिता भी भक्त बैठा हो, म्हाने मारो निवेदन है, आप अठे डायरी में नाम लिखवा दो तो डायरी में मान लो कह्यो, दादू दुनिया बावळी, सोच मत कर गेली, आटे देवे जका ने भगवान चौगुणा दे, दिन उगा सूं, दिन उगा सूं, थोड़ा जोर बोलो, दिन उगा सूं, दिन उगा सूं। आपां 12 महीना में 12, 13, 14, 15 एकासणा करां, एक एकासणा को खर्चो आवे 2000, 14 को खर्चो कतो आवे? जोड़ो, कतो? 28,000। हिसाब जोड़ियो के नी? कोनी जोड़ियो। एक आदमी महीना एक दिन रे मांय तानसेन खावे सात, महीना री तानसेन कती वी? सात तीरी, एक रा रुपया लागे 5, 21 बाण, 1050, 12 महीना रा 15,500 को कचरो खार लोगां की भींत पर थूकां, 15,500 को। अठे तो 15,000 देणा ही कोनी, अठे तो 500 रुपया देणा है। विचार करो आप, एक आदमी बंडल पिए एक, रुपया लागे 25, महीना रा बंडल वे 30, 25 इंटू 30, 25 ती 75, 7500, 12 महीना रा 12 साती, 12 साती। मैं तो सप्लीमेंट्री हूं गणित में। हाँ, 34, 84, 84,000 की बीड़ियां पिए 12 महीना में, 84,000 का कूंगा। जीरो धुआड़ो आवे, काळका रेल मूं आवे, जो देखो उठा आवे। कोई देखे मालगाड़ी कळगी रतनगढ़ की फाटक माथे। दो दो बीड़ा टोचंग करियोड़ो पिए काको। अरे वारे मारा पूनम रा चांद, देख धुआड़ो आयो, ओ हो हो। देख जामनगर कोयलो भरियोड़ो टेलर आवे, ओ हो हो। लारे कोई दरी बाळी, थे खुद खांचो हो। रजाई ओढ़र गाऊं, के डिजाइन चेंज करो? ये कामड़ियो दे, कामड़ियो ओढ़र गाऊं अबे। के डिजाइन चेंज करो? जय हो, जय। मने ठा थाने कुरकुरा भावे, नुकते चक्यों थाने आपरो आवे। हाँ, काई करां मैं? एड़ा भला मिनख मिले जणे। भाई साहब जेड़ा मारे कोई हाथे बेंगलोर हालगा। चोखा मिनखां रो संग चोखा करे जणे आई वे। बेंगलोर 5-7 दिन जागणा करने गया, गया जणे के में गया? के में? के में? हवाई जहाज, फ्लाइट नहीं, हवाई जहाज में, चील गाड़ी में गया जणे चील गाड़ी में गया। यार, 7 दिन भजन गवाड़िया में तो म्हाने लोकल ट्रेन में घाल दिया। गरज मिटी। अब लोकल ट्रेन में साहब लारलो डब्बो, लारला डब्बा में सवारी कित्ती? दो आगला 60। गणपत जी डांगी, गांव सिलनवाद, 11,000 रुपया गौ माता रे वास्ते। जोरदार ताली बजाओ गणपत जी डांगी। वाह भाई वाह डांगी साहब, भगवान खूब लक्ष्मी देवे आपने, जोड़ जोड़ ने भगवान लक्ष्मी देवे। और मैं तो कहूं 2-2 हजार नोट नी हालता जो कोई पाछा देवे, नी खुला कर 500-500 देवे। महाराज बोला चेंज ही कोनी वेला। अब डब्बा में दो आगला 60 सवारियां, खूणिया दियोड़ा मिनख नी मावे। यार मारवाड़ ऊं बेंगलोर को टाइम लागे दो आगला 40 घंटा, 42 घंटा में मारवाड़ गाड़ी आवे। अबे मैं मुंडो घाल र मांय देख्यो साहब, खूणी दियोड़ा मिनख नी में, काकी सोगन आदमी आदमी भरिया, मिनखां आलो कीं नहीं, थैला माथे गोडा दियोड़ा मिनखां रा। मैं कह्यो भाई साहब, मैं कह्यो काकू डब्बा में सीट कोनी। काकू के, काकू हाथे मने कांई डर, कह्यो सीट बंदा दिलवाएगा। मैं कह्यो थांलो काको टीटी वेलो। मैं कह्यो दिलाओ सीट। भाई साहब डब्बा में मुंडो काढ र कह्यो, हेलो, इस डब्बा में कालिदार सांप। अगला ही मारवाड़ी है डब्बा में तो। सांप रो कहता ही पूरो डब्बो खाली। मने कह्यो मुंडेल साहब स्लीपर में हो जाओ। अब 7 दिनां को ओझको साहब, तीन सीट माथे एकलो ही हूतो। खेताराम जी बाड़ा निवासी 1100 रुपया। तीन सीट माथे अकेलो ही। 10 दिनां को ओझको पड़ता ने आयगी नींद। 12 घंटा हूं नींद जागी। मैं कह्यो अंकल खड़ा हो, 12 घंटा हुगा डब्बा में हूता, देखो शक्ति है जठे भक्ति है, सैल्यूट जरूरी है। सैल्यूट तो आज नी तो काले सैल्यूट करनो पड़ी। थोड़ो रोटी में मोड़ो वेगो तो कई बापूड़ी पलकां में। हाँ भाई साहब, अने हाको करियो कोई, बड़ भीड़ कहनी है वा। इतनी भीड़ है, कोई भगोला में पड़ गो। कोई हाइड्रो मंगाओ, बाहर काढो। भीड़ इतनी भगोला कर मैं देखी कोनी कदे। जय हो, बहुत बहुत। चाय कने इतनी भीड़ मैं पहली बार देख रह्यो हूँ। वाह भाई वाह। 8:30 बजे दुकान मुंडा भीड़ देखां, लेकिन भगोला कने भीड़ पहली बार देखी। उठे लेण में लागोड़ी, उठे दुकान बंद वे रहा, दौड़ दौड़। हाँ, कलयुग है साहब, वो कलयुग है। इने केवे कलयुग है। कलयुग नी, कला रो युग है। लेकिन मैं बोलां इने कर जुग। कर नाम हाथां को, हाथ से करणो और हाथों हाथ भरणो। जेड़ो दियो दान, एड़ो भगवान राखे अपारो मान। आज ओ जागरण गौ माता रे नाम रो है, तो आपां ने गौ माता रे वास्ते कुछ मान राखणो ही मां रो। आ मां सृष्टि पर जिवें 33 करोड़ देवता है। भगवान पूरी जगत रा आपां तीर्थ नहीं कर सकां, पूरी दुनिया रा मंदिर नहीं देख सकां, लेकिन गौ माता रे वास्ते 5 रुपया रो दान दे सकां, तो समझो आपां पूरी सृष्टि का दर्शन कर लिया। पूरी गौ माता में इतना देवता विराजमान। बोलो गौ माता की, बोलो गौ माता की। बहुत बहुत धन्यवाद। चाय आपरे कने आ रही है, आप आराम सूं प्रेम जागरण हुणो। और कलयुग है, इमें जको करणो जको ही हाथों हाथ भरणो है। महात्मा लोगों ने कहा है, माता पिता री सेवा कर ले, तीर्थ गंगा मां तरो, अठे दियोड़ो धके मिले, लेणो हाथों हाथ रो, राम जी मिल जासी ने चौ राखजो सारी बात रो। भगवान अपने कने है, अपने बीच में है। भगवान है जणा आपां रात री 12:30 बजे अठे बैठा, काले रात रा 1000 रुपयो जेब में घाल दे ऊपरली में, और अठे एकला ने बियाण दियो वे तो रात काढनी, अठे रात को निकले। 1000 रुपयो जेब में, धाड़ी दीवी आपां ने बैठण की, लेकिन कई थारा 1000 रुपया ठाणे राख, मैं तो जीप और गुदड़ा में। क्योंकि आज आपां ने भगवान रे भरोसे आ रात निकालणी है। यार भरोसो भगवान रो। बाई जी घरे जाओ जका। ओ कमला बाई, अच्छा घरे कोनी जाओ? हाँ, कामड़ी लाऊं, जाओ, लियाओ, लियाओ। घर बठे ही मिली जठे बणायोड़ो है। घर मैं ही छोड़ आया 250-300 किलोमीटर। थारे बंगलो झूंपड़ी, मारे ही छांदड़ी छोड़ आयो। हाँ, टाबर हगळा रे ही है, आरे टाबर कोई बैंक में जमा करोड़ा कोनी, यही टाबर छोड़ आया। हाँ, आ तो कोनी, टाबर कोई यूको बैंक में जमा करे, सुबह बाहर काढ लिया पाछा। हाँ, बोलो गौ माता की, बोलो गौ माता की। और कलजुग रो मैं बात बताऊं थाने, तीन बायां ही कोई रेल में चढ़ गई पहली बार। तीन बायां पहली बार रेल में चढ़ी और रेल नागौर रवाना हुई और बा रेल सीकर जावे। मार्ग में चालती चालती तीनूं बायां निचली सीट माथे बैठी बैठी बातां करे। तीनूं बायां री उम्र कांई, एक 80, एक 70 और एक 60 साल की। 80, 70, 60, तीनां की उम्र अलग अलग। डाकू बाई, फूला बाई, फदकू बाई। डाकू बाई 80, फूला बाई 70, फदकू बाई 60। ऊपरे जंवरू काको हूतो 90 साल को। ऊपरली स्लीपर में डोकरो खूणी रे हेठे सापो दियोड़ो, अर हूतो हूतो बे तीनां की बातां सुणे स्लीपर में। बाबो हूतो तो या बातां सुण रियो। जिते बा 80 बरस की डाकू बाई बोली, किने? बिचली ने, फदकू बाई ने। हे फदकुड़ी, मैं 80 साल की हूँ। बोले, हम्म। तने ध्यान है, भगवान मने कतो चोखो रूप दियो, बरस 80 उम्र हुआ है म्हारी, कती? 80 बरस की उम्र है, पण एक पाउडर को डब्बो चोपड़ूं ना मुंडा के, जण मैं 35 की बण जाऊं। तो बा बिचली फदकू बोली, ए भगवान, देख थारो रूप कितो बढ़िया है। 80 बरस की हूँ, एक पाउडर का डब्बा हूँ 35 की बण जाऊं। बा 60 आली बोली, फदकू बाई, तो एक पाउडर को डब्बो चोपड़े, बंदी 60 की है यार, इतनी फेयर एंड लवली चोपड़ूं ना मुंडा के, मैं 25 की बण जाऊं। 2 मिनट, डायल किया गया नंबर बिजी है। जिते बा फूला बाई बोली, थे तो फेयर एंड लवली चोपड़ो, मैं 60 की हूँ, पण भगवान की कृपा अति म्हारे माथे है, खाली पाउडर ने हथाणी में लेर पाणी को छांटो देर चोपड़ और मुंडा के चोपड़ूं ना, मैं तो हाव ही 25 की बण जाऊं। बो बाबो हूतो हूतो स्लीपर में हुणे, रे भगवान, कलजुग केवे जको अब आयो। ए दाता, कलजुग आयो देख, 80 बर की टंटेर, ईरो मुंडो पड़ियो पीणा रो कट्टो वे जेड़ो। 80 बरस की मुंडा रे पाउडर चोपड़े रे भगवान, 35 की बणे, आ 60 आली 25 की बणे, अरे आ तो हाव ही 15 की बणे। ए भगवान देख कलजुग आयो। बाबो बो कलजुग देखीज्यो कोनी, बाबो स्लीपर में गुड़गो। बाबो गुड़गो कठे? बे डोकरियां के खोळे में। डोकरियां कह रे, बूढ़ा डोकरा, तने शर्म नहीं आती, 80 बर का बाबा स्त्रियों के खोळे में पड़ता है? बाबा के, हम कहाँ से बूढ़ा, हम तो आज ही जलमे, हैप्पी बर्थडे टू you. तने शर्म नहीं आवे, तू बैठी बैठी खाली पाउडर चोपड़े मुंडा के, हम तो अभी जलमे, छुट्टी लेके घर जा रहे हैं, डिलीवरी केस है। वो कलयुग है साहब, यहाँ दिखता है जो बिकता है। बोलो गौ माता की। हाँ, लियो साहब। पन्नाराम जी झाझड़ा आपकी ओर से 1100 रुपए की राशि गौ माता रे भेंट आई। जोरदार तालियां, ताली तो अबे बजाणी पड़ी गौ माता रे वास्ते। अतिदार मैं नहीं कही थाने, गौ माता रो जठे भी नाम है, बठे ताली बजाणी, क्योंकि ताली वही बजाता जिसकी हस्ती जिंदा है, और जिसकी हस्ती जिंदा है, समझो उसके अंदर मस्ती जिंदा है। यार मस्ती भी नहीं जिंदा तो समझो खुद जबरदस्ती जिंदा है। हाँ। धन्नाराम। सतगुरु आए आंगणे और कांई मनवार करूं, थाळ भरूं गज मोतियां में चरणां शीश धरूं। आग लगी आसमान में, आग लगी आसमान में, जुर जुर पड़े अंगार। गुरुदेव न होते दुनिया में, जगत में, मुल्क में, भव सिंध में, तो जल जातो संसार। ए जी आज म्हारा ओ सतगुरु जी ने ओ बलियारी। क्या बात। अरे जुगल भाई, बतानिया। गिरीश। ए जी बंधन काट करी गया जीव मुगता, बंधन काट करी गया जीव मुगता, सारोड़ी विपत निवारी। अरे आज म्हारा सतगुरु जी ने बलियारी। ओ जी। ओ माया भरम का भेद समझाय दिया, सोहंग लिया वो विचारी। आदि पुरुष री घटी अंदर देख्यो वो, कायम दूरी बिडारी। अरे आज म्हारा सतगुरु जी ने बलिहारी। ओ दया करी म्हारा सतगुरु दाता, अब कळ लियो रे उबारी। ए गुरु दादो सारा चरण कमली परी मेलूं मैं शीश उतारी। और भेंट कांई आगे राखूं जी, सुंदरी भेंट तुम्हारी। अरे एड़ा मेरा, ओ आज म्हारा सायब जी ने बलिहारी रे। बोलो सतगुरु दीन दयाल की, श्री भोमिया जी महाराज की।